में घाट गैले घटना हो घाट गैले घटना। जीजा के घरे हम गईल रहनी पटाना हो गईल रहनी पटाना। हाथ डाल दिहले भीतरवार तो जीजा राम दिहले साला बराबर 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 जीजा राम दिहले। केतनु मना कैनी माना लेना बात हो माना लेना बात मजा आवेली हले उ पहले रात लक्ष्मण का कहीं समाचार बार जीजा राम दिहले साला बराबर जीजा राम दिहले साला बराबर। जीजा के घरे हम गल रहने पहले बार हो गल रहने डाल खातिल रंगावा कैले रहे जुगाड़ धर लिहाले दुनु बराबर जीजा राम दिहले साला बराबर जीजा राम दिहले साला बराबर। केतनु मना कैनी माना लेना बात मजा आवेली हले उ पहले रात लक्ष्मण का कहीं समाचार बार जीजा राम दिहले साला बराबर जीजा